गुंपुन्हिया न्हि शहीद शुक्रराज शास्त्री बूगु न्हि खः। थ्व बाखं वय्कःया लुमन्तिस देछायाच्वना। वय्कलं नेवाः भाषां म्ये, मचा कविता जक मखु, नेपाल भाषा व्याकरण, नेपाली वर्णमाला, नेपाल भाषा रिडर भाग 1 व 2 नापं खय् भाषां स्वर्गको दरबार सफू नं च्वयातयादीगु दु। थौं वय्कःया बुन्हि लसताय् वय्कःया नेपाल भाषा रिडरय् च्वंगु स्वपु चिबाखंचात न्ह्यब्वये त्यना, गुगु थथे दु। हे मचात, खःगु खँ ल्हा, मखुगु खँ ल्हाये मते। भगवानयात सदां लुमंकि, सुथय् बहनी वइगु विशेष भजन, कीर्तन व उपासना या। भगवान लुमनाच्वन धाःसा दुःख जूसां दुःख सी दइ मखु, दुःख कम जुयावनी। भगवानयात ल्वःमंकूपिनि न्ह्याक्व धन दःसां आपाः दुःख जुयाच्वनी। थःथः ल्वाये मते, सकल दाजुकिजा नाप प्रेम या। सकल नाप प्रेम यानाः मिलय् जुयाच्वन धायेवं आपाः शक्ति मुना वइ। मां ब्वा गुरुया आज्ञा मानय् या, धर्म सीकि, न्हिनय् द्यने मते। मदकारी वस्तुया सेवन याये मते, हितकारी पशुपंक्षीया ला नये मते, कर्पिनिगु वस्तु मन्यंसे काये मते, उकी लोभ नं याये मते। गुरुं ब्वंकूगु पाठ घोकय् यानाः लुमंका ति। मन, वचन व कर्म पवित्र याना ति। बिस्तारं ज्या या, याकनं याये मते। याकनं जूगु ज्या ताच्वनी मखु, छकलं स्यनावं। थुलि हे। निपुगु बाखं दु, क्वः व ध्वं। छन्हु छम्ह क्वलं मरि छकू गनंनिसें कयाहल। व सिमाय् च्वनाः नयाच्वन। उबलय् छम्ह ध्वं उखेपाखे पिहां वल। वं क्वःपाखे स्वयाः धाल कि, छंगु पपू साप सुन्दर खने दु, छंगु स्वरूप नं साप बांलानाच्वन, छंगु बोली नं बांलाः। छं म्ये जक हाले सःसा छ बराबर सुं पंक्षी दइ मखु। थ्व न्यनाः क्वः आपालं प्रसन्न जुल। अले गीत न्यंकेत क्वलं कां कां यायेत्यन, म्हुतु चाय्‌केसाथ मरि कुतुं वन। अले ध्वं नं मरि कयाः बिस्युं वन। थ्व कथाया मतलब थ्व खः कि मखुगु प्रशंसा गुम्हेसित याइ, उमिगु थथे गति जुइ। अन्तिम बाखं, मचा व धुँ। फताहा खँ ल्हायेगु हे मभिंगु फल। बाखं थथे दु। छगू देशय् जंगल नाप छगू बस्ती दु। अन सामय् जुइपिं सापूतय् आपालं मचात दु। मचात मध्ये छम्ह मचा अज्याःम्ह दयाच्वन कि वं खःसां मखुसां धुँ वल धकाः सकल मचातय्‌त न्हिं न्हिं ख्यात। निकः प्यकः धुँ वल धकाः हाःबलय् सकल मचात मुनावल। हाःम्ह मचां ख्यालं उमित स्वयाः न्हिलाबिल। सकल मचातय्‌सं थ्व मतिइ तल कि थ्व मचां धुँ वल धकाः सदां ख्या जक ख्यानाच्वन, धात्थें धुँ वःगु मखु। छन्हु ला साजः वंबलय् धात्थें हे धुँ वल। अले व मचां न्हिं न्हिं हाले थें उबलय् नं धुँ वल धकाः तःसकं हाल। वइगु सः न्यनाः नाप नापं साजः वःपिं मचातय्‌सं थ्व धुँ वल धकाः न्ह्याबलें ख्याइम्ह खः धकाः वइगु हालेगुलिइ विश्वास मयात। छम्ह नं वइथाय् मवल। अले व मचायात धुँ ब्वस्वनाः स्यानाः नयाबिल। थ्व बाखंया अभिप्राय थ्व खः कि मखुगु खँ ख्याः यानाः खँ ल्हात धाःसा व मचां दुःख स्यू थें मखुगु खँ ल्हाइपिं सकसिनं दुःख सी। बाखं क्वचाल।